सुन गे नेहवा नेहा सिंह राठौर, तोरा खातिर स्पेशल वीडियो हम नवादा से बनेलियो। पूरा वीडियो जरूर सुनिहा। लाजो न लगौ नेहवा शरमो न लगौगे, लाजो न लगौ नेहवा शरमो न लगौगे, काहे नेहवा अपने ही देशवा के गलती गिनैनी गे, काहे नेहवा अपने ही देशवा के गलती गिनैनी गे, काहे नेहवा दुश्मनमा के छाती चौड़ा कहनी गे, काहे नेहवा सुनी सुनी बतिया तोहर दुश्मन अगरैलन, सुनी सुनी बतिया तोहर दुश्मन धधैलन, काहे नेहवा जलल देहिया में नूनमा रगड़ना गे, काहे नेहवा जलती अगिया में घिया धाधा कहना गे, काहे नेहवा। मेरा तबीयत खराब है दोस्तों, फिर भी मैं एक वीडियो सुनाई।